रायगढ़ जिला के पुसौर ब्लॉक के कलमी गांव में महाशिवरात्रि के दिन में बाबा गुप्तेश्वर धाम के दरबार में बड़े बिहनिया ले आसपास क्षेत्र के हजारों सैकड़ों महिला पुरुष भक्त श्रद्धालु मन के बाबा भोलेनाथ गुप्तेश्वर दरबार में अपन मनोकामना पूर्ण कराए बर अपन अपन मन में भक्ति विश्वास के आस्था लेकर के आथें, जहां उपासीन और श्रद्धालु भक्त मन हुजूम हर भारी तादाद में उमड़थे, जहां हाथ में जल, बेलपत्र और धतूरा अपन अपन बारी के अगोरा कर बाबा गुप्तेश्वर के धाम में दरबार में पहुंच के बेलपत्र, जल और गोरस ला अर्पण कर अपन मनोकामना के फरियाद ला घलो लगाथें, जहां गुप्तेश्वर बाबा ला अपन दुखड़ा के समाधान के आग्रह ला घलो करथें, जहां गुप्तेश्वर बाबा के दरबार में साफ दिल ले मनोकामना फरियाद के दुखड़ा के गोहार हर पूर्ण होथे, जेकर खातिर म रायगढ़ सहित उड़ीसा और छत्तीसगढ़ के कतको कतको दीन दुखी मन आथें और गुप्तेश्वर दरबार में आकर के अपन माथा ल घलो नवाथें, जहां गुप्तेश्वर दरबार में समिति और ट्रस्ट संचालक मन गुप्तेश्वर धाम ला भक्ति आस्था के केंद्र में पर्यटन क्षेत्र के रूप में विकसित करे बर, ठौर ला विकसित करे बर शासन और प्रशासन के ऊपर म भरोसा ला करके टुकटुकी घलो लगाए हावें, जहां कई साल ले भूमि गुप्त गुप्तेश्वर बाबा के दरबार में प्रति साल हजारों और लाखों भक्त के आना जाना होवत रहिथे, जहां आस्था के धाम गुप्तेश्वर दरबार हर पर्यटन के क्षेत्र में विकसित होए बर ओझल दिखाई देवत हवे। 1940 के निर्माणित मंदिर है। हाँ। यहाँ के समिति वाला मन बड़ मेहनत करते हैं। हाँ। और सब पूजा पाठ में लगे रहते हैं। हाँ, हाँ। और यहाँ के क्षेत्र के हजारों के श्रद्धालु मन ला, हाँ, प्रसाद वितरण करते हैं, भंडारा खवाते हैं। हाँ, हाँ, हाँ। और पूरे व्यवस्था करते हैं। हाँ, हाँ। अगर वो समिति वाला मन के कार्य अतके सराहनीय है कि वो मन के तारीफ करे नहीं थकाए। हाँ, हाँ, हाँ। तो मोर कहना ये है कि जिन प्रकार ले गुप्तेश्वर मंदिर के बाबा के सेवा करत हे, पब्लिक के सेवा करत हे समिति वाला मन, हाँ, ये मन ला बहुत बढ़िया कार्यक्रम बर प्रोत्साहित करना चाहिए। हाँ, हाँ, हाँ। ये क्षेत्र के अंचल के लोग मन सब यहाँ आके पूजा पाठ करते हैं। हाँ, हाँ। लेकिन यहाँ के जो सिस्टम है, यहाँ के जो व्यवस्था है, हाँ, ओमे थोड़ा सुधार के जरूरत है। हाँ। जड़की भीड़ होथे, हाँ, उड़की बड़े व्यवस्था नहीं हो सकत नहीं हो सकत है, हाँ। तो वो बड़े बढ़िया ले व्यवस्था करे के जरूरत है, जो कि हमन समिति वाला मन ला मिल के आगे कोशिश करबो, सब बहुत बढ़िया व्यवस्था के अरेंजमेंट करबो, सरकार ले सहयोग मांगबो और सब समिति वाला मन ला प्रोत्साहित भी करबो। हाँ। ये हमर विचार है। ठीक है।